थोड़ी सी जिंदगानी खातर। के के नर तूफान करे, अरे तेरा 1 मिनट का कोनी रे भरोसा, तू वर्षों का रे सामान करे। 1 मिनट का कोनी रे भरोसा, वर्षों का सामान करे। कवि केवे, कांई केवे? अरे काया रूपी सराय बीच में भक्ति करने आया तू, देख देख धन माल खजाना मन मूरख इतराया तू। देख देख धन माल खजाना मन मूरख इतराया तू। अब जोड़ जोड़ पूंजी भेळी करे है। जोड़ जोड़ पूंजी भेळी करे है। अरे करोड़पति कहलाया तू, कर्मा के खातर बणगो धमेड़ो, भोत घणा दुख पाया तू। कर्मा के खातर बण्यो कमेड़ो, भोत घणा ही दुख पाया तू। अब जोड़ जोड़ धन भेळो करे है। जोड़ जोड़ धन भेळो करे है। दिन नहीं खर्चे नहीं दान करे। 1 मिनट का कोनी भरोसा, वर्षों का रे सामान करे। 1 मिनट का नहीं रे भरोसा, वर्षों का सामान करे। कभी थोड़ी सी जिंदगानी खातर कांई कांई नर तूफान करे, अर तेरा 1 मिनट का नहीं है भरोसा, वर्षों का सामान करे। देखो, 1 मिनट को तो भरोसो कोनी, अर सात पीढ़ी को सामू करबा के लाग रह्यो है ओ जीव। अब कहवे, काया रूपी सराय बीच में भक्ति करने आया तू, देख देख धन माल खजाना मन मूर्ख इतराया तू। अरे जोड़ जोड़ पूंजी भेळी करे है रे, करोड़पति कहलाया तू। अरे कर्मा के खातर बणगा है कमेड़ा, अरे भोत घणा दुख पाया तू। अब के जोड़ जोड़ धन भेळो कर लियो और इने नहीं खर्चे और नहीं दान करे, न तो खर्चे और नहीं दान करे, अब करसी कांई? प्रेमी सज्जनों, धन की गति वे कि तीन चीज, ए संसार की तीन चीज अगर समझदार कने आवे ने, जणा बांको सदुपयोग करे, और मूर्ख कने आ जाए, जणा बांको दुरुपयोग करे। कुण कुण सी? कि एक तो बुद्धि, ज्ञान हुवे ना, ज्ञान, ज्ञान, धन और एक ताकत। ए तीन चीज समझदार कने आवे ने, जणा ज्ञान ने कांई करसी, समाज ने सुधारबा की खातर, दुनिया ने अंधकार सूं काढ़ प्रकाश की ओर ले जाने को काम करसी। अगर समझदार कने अगर ज्ञान होसी तो वो कुतर्क कोनी करे कदे, ज्ञान को सदुपयोग करे, चोखी बातां करे, जका सूं समाज सुधरे, इस संसार को सुधार हुवे। अगर समझदार कने धन होसी तो प्रेमी सज्जनों, सऊं पहली वो धर्म का मार्ग पर लगासी। धन ने कू गेले कोन लगावे, माड़ा कामां में कोन लगावे, चाहे गांव में कुओ बावड़ी खुदावे, कोई धर्मशाला बनावे, गौशाला में लगावे, कोई भी प्रकार को वो दान पुण्य करसी, धर्म का मार्ग पर लगासी। एक ताकत, ताकत समझदार कने आवे ने, सही व्यक्ति कन ताकत हुवे तो कहवे निर्बल। कोई गरीब हुवे ने, बिने अगर कोई सता रियो हुवे तो बीकी सहायता करे, बी ताकत सूं। गरीब ने सतावे कोनी, गरीब की सहायता करे। अब ऐ तीनूं चीज अगर मूर्ख के धके चढ़ जाए ने, जणा ज्ञान आ जाए ने मूर्ख कन, जणा पांच आदमियां में बैठ दूसरोड़ा की बातां काटसी, मतलब कुतर्क करसी सदाई ज्ञान सूं। एक दूसरा की नीची दिखाणी ज्ञान के अनुसार। अगर मूर्ख कन धन आ जाए जणा प्रेमी सजनों, के तो जुओ खेलसी, के कोई माड़ा कामां में करसी, अर उणरे कर खंड खपेड़ा अर हो झटको जठे पाछो। अर ताकत आ जाए ने मूर्ख ने, जणा गांव में कोई गरीब हुवे ने निर्बल, बीने सताया करे। पैर सेंडो बरियान रिया खोपरो की थोंकतो चाले गुवाड़ में। अर कोई गरीब आदमी हुवे ने, बीने यां बुलावे यां रोब जमार, "ऐ, अठीने आओ।" क्यों मोटो बोले, बीने रोब कोनी जमे। अर एक यां, "ओए, उन्ने आव रे।" जणे रोब थोड़ी जमे। ये म्यूं बोले जका हूं रोब कोनी, रोब जमावा की खातर मोटो बोलणो पड़े। "ओए, अठीने आओ।" जणे वो गरीब हुवे जको हाथ जोड़ बोलो, "भाई साहब, कांई बात है?" "कत्ता भाई हो रे?" "भाई जी, चार भाई हां।" "ना पांच हो जणा खा जाओगे थे कोई ने।" अर ओ कणा क्यों खा जाए? इण के उड़ती बहाळो मातेड़ा करबो। तो ए तीन चीज मूर्ख कन आयां माड़ा काम हुवे। तो कहवे कि जोड़ जोड़ धन भेळो करे है अर नहीं खर्चे, नहीं दान करे, नहीं तो खर्चे अर नहीं दान करे। पण दान बियां कोनी हुवे, मायने हुवे। प्रेमी सज्जनों, एक गांव के मायने एक आदमी और, बीको नाम हो दानचंद, पण दान रिप्या ही को कोनी करतो। अब गांव का कांई करियो, बस किराए करी और हरिद्वार न्हाबा गया गंगा जी। अब गंगा जी न्हाबा गया जणा देखो बी बस के मायने अजी थे आगे कांई आता उलझ रही है, हैं? अच्छा, न्यारो हिसाब है। क्योंकि देखो, रेवड़ का ग्वाळ के भजनी के थोड़ो हतायां मेळ कम हुवे। तो अब बस के मायने 52 सीटर बस ही, एक सवारी कम होगी, जणा मन में विचार कर्यो रे गांव का एक सीट खाली जासी, बोल्यो करां कांई, जणा दाना ने बतळायो। ले दानचंद बोल्यो गंगा जी नुवा ल्यावां। दानो नटगो, बोल्यो ना भाई रे, आपां तो अठे ही ठीक हां। क्यों दाना ने ठा के सीट कम पड़े, ए किरायो ले ला, अर दानो देतो कोनी, टको ही कोई ने। ना गांव का मन में विचार कर्यो, किराया डरतो कोनी जाए। ना गांव का बोल्यो रे, एक सीट खाली तो जासी, दाना ने ले चालो, जो वही कोई सुधार हुवे। बोल्यो, ओ दाना, थारे रिप्यो ही कोनी लागे गंगा जी न्हायां। बोल्यो, पाकी बात है ने? बोल्यो, पाकी बात है, थारे कनूं कोई रिप्यो ही कोनी ले किराया को। चाल बोल्यो, यार सीट खाली तो जाए। दानू बैठो जको आगले मंड रोकी। आ कोनी भाई, यां फोकट में जाए जको गेला नी गेला ने पटक्या करे, पण ना, दानू तो सप्पा ड्राइवर सीट के गेला ने बाहर रोकी। अब गंगा जी पूगा, जार गांव का गंगा में स्नान कर रिया। प्रेमी सज्जनों, न्हाय न्हार बारे निकळे रे बे पंडा ने, बे कांई करे, जियां गंगा में स्नान कर बारे निकळे ने, जणा निकळता ही बे पंडा केवे, ले भाई अजवान, गंगा में स्नान कर्यो है, कोई दान दक्षिणा कर। ना गांव का आपकी श्रद्धा के अनुसार कोई 100 रुपया देवे, कोई 500 रुपया देवे, कोई 1100 देवे। दानू ऊबो ऊबो देखे, न्हावे कोनी। बीने ठा न्हाया ने रुपया लाग्या ने। ग्यार हुओ बहुत ठाडो। दानू ऊबो ऊबो देखे, गांव का कोई 500 दे रिया, कोई 1000 दे रिया। दानू मन में विचार करे रे, देख तेरा भला हो जा, कियां काढ काढ नोट दे रिया न शर्म कोनी आवे रे। न्हायो तू, सियां तू मरियो, ए पंडा को कांई बिगड़ गो रे अठे। पण ले भाई, अब दानू ऊबो ऊबो कांई करे, अंगूठो लगावे, बोल्यो, आ तो री गंगली और यो दानू जचे तो न्हावे, नी कोनी न्हावे। गांव का लिया तो कांई हुवे, न्हाबो तो मेरा ही हाथ में है ने। पछे दानू मन में विचार कर्यो रे, काम खोटी हुओ, अति दूर आयगा 500 किलोमीटर, बिना न्हाया जास्यां जणा गांव का चिड़ासी के करम फूटो हो जको न्हाई कोनी सक्यो, जार भी यहीं आयगो। न्हावां पण ए पंडा हूं गेल कियां छुड़ावां। अब प्रेमी सज्जनों, मन में विचार कर्यो, बोल्यो, गंगा गंगा सगळी एक ही हुवे, अठे न्हाणो जरूरी है के थोड़ो आगो उठ चाल जठे पंडा नहीं हुवे। अब चाल्यो किनारे किनारे जको मुर्दा घाट आयगो। मुर्दा घाट जठे मुर्दा ने बुआया करे ने, बठे पूगो, बठे एक ही पंडो कोनी। देख चारूं मेर तक तरे अर गंगा के मायने प्रवेश कर्यो, जणा परमात्मा तो देखो ही हो ऊपरों हूँ। बोल्यो रे, ओ दान दक्षिणा हूँ डरतो हो, बठे मुर्दा घाट पर जार न्हार्यो है। भगवान कांई कर्यो, पंडा को रूप धारण कर्यो। जियां ही दानू न्हार बारे निकल्यो, ओ चुबकी लेर, जणा भगवान आगे त्यार ही खड़्यो पंडो बणेड़ो। मोटा मोटा मणियां की माळा पैर में लीर। ले भाई यजमान, गंगा में स्नान कर्यो है, कोई दान दक्षिणा दे। दानू सोच्यो रे तेरा भला हो जाए, ओ कठूं बड़्यो रे। चारूं मेर देख र बड़्या। और ओ कुणसी पेड़ी तळे लुकेड़ो रेगो रे। अब कोई बात कोनी भाई, मेरो ही नाम दानू कहीजे। बोलो देख, अठे तो मेरे कन टक्को ही है कोनी। म्हाळा गाम में आ जाजे, तू एक टेम खाए जत्तो तने चून दे देसूं, आटो। भगवान मन में विचार कर्यो, 500 किलोमीटर गांव है और एक टेम खाए जत्तो आटो देसी। ना बोलो भगवान हो, बोलो ठीक, संकल्प कर। दाना कनूं संकल्प करा दियो, दे पाणी हाथ में। भगवान बोल्यो, देख, कदे भ्रमण के ऊपर आवांला तो जरूर तेरा गांव में आवांला और एक टेम खाए जत्तो आटो ल्यांला। यां कहर भगवान तो अंतर्ध्यान होगा और दानू बठूं लगाई दौड़, आर गांव का मिलगो। हो, न्हाया। गांव का पूछे रे कोई दान दक्षिणा? हो, बोलो सगळो मामलो सलटाया। दानू राजी हो रियो, बोले, ओ आणी को कोनी, ई आटो लागणी को कोनी। अब गाम में आयगा अर 6 महीना को आटो देर भगवान मन में विचार कर्यो रे आपणा भगत ने बतलावां। भगवान भी गांव के मायने बो ई पंडा को रूप धारण कर प्रगट हुयो। अर दानू चौक में बैठो बैठो रोटी खाए। बियाली लुगाई रोटी पोरी रसोई के मायने, दानू रोटी खाए चौक में बैठो बैठो और वो पंडो आतो दिख्यो जणा जाणगो। अरे तेरा भला हो जाए, ओ तो वो गंगा जी आलो पंडो। अर आयगो चून की खातर। इकी शर्म निकली है, 500 किलोमीटर चलार आयगो। दानू बोल्यो, अब तो तू लियो ही जाणे तो चून तो मेरे कनूं। बठे ही न्याल कोनी कर्यो, गाम में एड़ा तो धारूं ही कांई अब। बठे पराई जगह में तेरा थाका कोनी लागबा दिया। यां मन में विचार कर्यो, भगवान पैदल पैदल आ रियो, दड़े दड़े गुवाड़ मूं आतो दिख रियो। दानू कांई कर्यो बा, थाळी सरका दी रसोई के मायने। लुगाई बोल्यो, जी कांई हुयो? बोल्यो, हुयो क्यूं कोनी, वो पंडो आयगो। बोल्यो, कुण सो? बोल्यो, गंगा जी में चून की कुरछी भेली कहर आयो ने, वो पंडो आयगो। जणा वा लुगाई बापड़ी स्याणी ही घराणा की, तो बोल्यो, आयगो जणा अहोभाग है थांका जको दे द्यो। बोल्यो, ना, जिद्दी करो, मैं बेजा ठाडो। बोल्यो, आयो और कियां आयो 500 किलोमीटर चलार चून की खातर, द्यूं कोनी। जणा बोल्यो, कांई करस्यो? बोल्यो, करबाली बात या है, मैं ओढ़ धोतीर सोऊं चौक के बीचों बीच, और तू बारियां घालबो चालू कर दे, रोबो चालू कर दे। जियां ही वो आवे ने जणा कह दीजे तो मरगा अर बामण जठे सूतक लाग जाए ने कोई मर जाए, बठे पाणी ही कोनी पीवे है। ओ नेम हुवे। और सबसूं मोटो बहानो ये, आयो जियां ही जासी पाछो। अब देखो दानू ओढ़ धोतीर चौक के बीचों बीच सोईगो है। और अब जियां ही वो भगवान पंडो बणेड़ो घरां पूग्यो और अब बेहूदो रोज कहूं आवे लुगाई ने, लुगाई ने ठा जीवतो है। अब जीवता हूं कोई रोई ज्या करे के लुगाई हूं। पण बापड़ी झूठा साचा कर्या ठुसक लिया, ओ गुण है, लुगाई कर ले ओ काम। अब कठे ठिकाणा के मांय बैठबा जाए जणा, वो खूणी आला पर तो कोई एक के लागे है, कोई को बाप मर जाए, कोई को बाबो मर जाए, बाकी बे पांच चार सागे जाए ना पड़ोसणिया, बे तो यां टेर उठाबा नी जाए, भब जा बंद। हाँ, गांव परोती सुणा दे बच्चे। यां गुवाड़ में उतरती गाड़ी मूं पग नीचे कोनी देख। जी पहली थाने बताऊं, भब जाबो चालू करे कई कई डोकरियां। हाँ, पीढ़ा पर बैठता वो यां करे रे काले ले। ये तो पीढ़ा पर बैठता, पर डोली पर थोड़ी बैठता है। म्हांके गांव में आता, सियाळो लागता ही मूळियां खाता वो। बोलो थे, आंगण का नावटिया ले ले रोवे। अब आ दानाली लुगाई थाने बताऊं, अधब्याई में छोड़गा वो और यां करे। भगवान पूग्यो, भाई रोवे क्यों है? बोल्यो मरगा। बोल्यो कणासी? बोल्यो अभी। ना भगवान बोल्या, तू लुगाई की जात कठे फिरती फिरसी। धीरे धीरे रो रे, गांव कां ने ठा कोनी पड़ रियो। बोले, मैं गांव कां ने बुलार ल्याऊं, जको मैं ही बामण का खोळिया में जलम लियो है, अब तो इको दाग दूग, दिराय दिरूर, मोसर मासर सलटार पची जास्यूं। सगळो काम 13 आळो घड़ो भरार ही जास्यूं अब। छमाई छमुई करार। दानू सुतो सुतो सुणे रे, तेरा भला हो जाए तो माड़ो। वो तो कहे दाग दिरार जास्यूं। पण दानू जिद्दीकारो बोल्यो, तू दिरा ही दे तो, बोल्यो, दाग ही दिरा दे, चून कोनी दूं तने। सुतो सुतो मन में विचार करे। भगवान कियो गांव कां के कने जार बोल्यो, जी थांकाळो दानू मरगो। गांव का बोल्यो, हैं, म्हांकाळो दानू? म्हांकाळो दानू तो यां ऊपगड़ी में तो मरबाळो हो ही कोनी। हाँ तो बोल्यो, साहब मरबा को ठा थोड़ी पड़े, वो तो मरगो। अब गांव का आया भागर जको कोई नाड़ी देखेर बांध लियो, क्योंकि गांव का जाणां बींका छल छिद्र। बांध लियो और ले जाबा लाग्या। जणा बा लुगाई मन में विचार करो रे, तेरा भला हो जाए, ओ जिद्दीकारो, ओ बळसी। जहाँ बीचलो बासो दिया करे ने, जठे आगला कांध्या गेला ना जाए, गेल का आगे उठ जाए। बी जगह जाता बा लुगाई आई गेला हूँ बारियां घालती। अरे चंदा को मुंडो दिखाओ रे, एक बार पोचड़ी को मुंडो और दिखा दियो, यां करे। गांव का बोल्यो रे दिखा दियो, मुंडो दिखा दियो। अब साल ने उघाड़ बा कान में कह रे, बोल्यो, क्यों बळे है, दे दे चून। दानू बोल्यो, सुण मेरी बात, वो बामण गियो कोनी? बोल्यो, कठे ही कोनी गयो, बासती आळी हांडी पकड़ मेली है। हाँ तो बोले, पकड़्या ही रेबा दे तू, तू घरां जा पाछी। अब देखो मुसाणा में पूगो, ले जार लाठा चिण दिया, पण बैरी हाल्यो ही नहीं साहब। भगवान मन में विचार कर्यो रे, तेरा भला हो जाए, ओ बळसी, ओ जिद्दीकारो है, ओ बळसी। लांपो लगाबा टेम के मायने भगवान पकड़ बावळियो और बारे काढ़्यो और कहबा लाग्यो रे, मैं भगवान हूँ, औरां की तो भगती सूं ही राजी कोनी, पण तेरी तो ई गाडाई ऊं ही राजी हूँ। मांग कांई मांगे है, बहुत राजी हूँ। बोल्यो, मांग ले आज कांई वरदान चाहे। वो दानू बोल्यो, मने क्यों कोनी चाहिए, तू चून मत ले। हाँ, तो कहणे को मतलब, आ गति चोखी कोनी वे के जोड़ जोड़ धन भेळो करे है, नहीं खर्चे, नहीं दान करे। तेरा 1 मिनट का नहीं है भरोसा, र वर्षों का सामान करे। नहीं तो कहवे, 8 किलो बठे पुगा दी र, 5 किलो बे दो भायां के बठे दे दी र, प्रेमी सज्जनों, 3 किलो बापू के र। कहबा को मतलब गति होणी चाहिए हर चीज की। तो तीसरा चरण में कहवे, अरे बचपन सारो गमा दियो, अरे मिल बच्चों की टोली में, जद बैरण तेरे चढ़गी जवानी, झळ निकली रे जाणी होली में। ओ जद बैरण थारे चढ़गी जवानी, झळ निकली जाणी होली में। अरे बूढ़ा हो गया दांत टूट गया। ओ जी बूढ़ा हो गया दांत टूट गया। सार नहीं थारी बोली में। अरे से घर कां ने तू खारो लागे, खाट घाल दे पोली में। से घर कां ने तू खारो लागे, खाट घाल दे पोली में। अरे भाई बंधु तेरो कुटुंब कबीलो। हो जी भाई बंधु तेरो कुटुंब कबीलो। ए मतलब की मनवार करे, 1 मिनट का नहीं रे भरोसा, वर्षों का रे सामान करे। अरे वर्षों का सामान करे भाई, वर्षों का सामान करे, 1 मिनट का नहीं रे भरोसा, वर्षों का सामान करे। कि बचपन सारो गमा दियो और मिल बच्चों की टोली में। ओ काई को? अर जद बैरण तेरे चढ़े है जवानी, जवानी का काम हो रिया है, बठीने ऊभा दो थे। के भई जद बैरण तेरे चढ़े जवानी, झळ निकळे है जाण्यो होळी में। अजे क्यूं कोनी हो तो बाई जी को बोलबो और बड़ा घरां की राड़ हो री है। हाँ, बचपन सारो गमा दियो, मिल बच्चों की टोळी में, जद बैरण चढ़े जवानी, झळ निकळी है जाण्यो होळी में। पण के बूढ़ा हो जाए तेरा दांत टूट जा। अरे बूढ़ा हो जा तेरा दांत टूट जा, सार नहीं है तेरी बोली में। अरे सै घर का ने तू खारो लागे जणा तेरी खाट घाल दे है पोली में। ए भाई बंधु तेरो कुटुंब कबीलो मतलब की मनवार करे। ए भाई र बंधु कुटुंब कबीला सारा मतलब का वे प्रेमी सजनो, कोई कोई कोनी वे इस संसार में। एक आदमी केवे बड़ी काळी कमाई करया करतो प्रेमी सजनो। अब एक दिन एक संत के धके चढ़गो जंगल के मायने, और संत वे जको परमार्थी व्या करे, केवे ने तरवर सरवर संत जन चौथा बरसे मेह, परमार्थ के कारण रे चारूं धारी है देह। वो संत बीकी गति देखर मन में विचार कर्यो रे, बोल्या, मिनखा देही बार बार कोनी मिले है, और ई मिनखा देही के मायने जका कर्म करे ने बांका भोग खुद ने ही भोगणा पड़े। जसी करणी बसी भरणी। अर बीको हकदार खुद ही वे, दूसरा कोई कोनी भोगे, खुद की करणी खुद ने ही भुगतणी पड़े। न तो कोई बाप भुगते, न कोई माँ भुगते, न कोई लुगाई भुगते। हाँ। अब बीके काई देखो, वो चश्मो चढ़ मेल्यो याण को जको बो के बोल्यो, म्हाळा घर में तो मेरो ए लायड़ो पत्तो हाले है, अर मैं जका कर्म करूँ ने बीका सै म्हारा घर का भागीदार है। बोले, मैं तो बांकी खातर ही तो करूँ। बीके मानसिकता बण मेली, बोले, मैं बांकी खातर करूँ। और मेरा घर के मायने मेरो ए लायड़ो पत्तो हाले, म्हारो माथो दुखे एक जके दिन म्हाळा घर में चूल्हो कोनी बळे। वो संत मन में विचार कर्यो रे के चश्मो चढ़ रह्यो है। और बोल्यो, इन तो ओ चश्मो उतार्यां ही पार पड़े। तो प्रेमी सजनो, वो संत कहबा लाग्यो, बोल्यो, तने आ चीज दिखा दूं जणा। बोले, कुण सी? के ई संसार में कोई को कोई कोनी हुवे है, सगळा मतलब का हुवे। जणा वो कहबा लाग्यो, बोल्यो, महाराज, म्हाळा घर का की तू मने दिखा दे ने के कोई को कोई कोनी हुवे, सै मतलब का है। जणा तू कहवे एक जको काम मैं करूं, और अगर मैं सांचो निकळ गो के म्हाळा घर में मेरो माथो दुखे एक जणाड़े चूल्हो कोनी बळे, तो मैं थारी जट चुग ल्यूं। महाराज बोल्यो, ठीक। महाराज ने तो ठा हो के भाई संसार सारो मतलब को है। अब प्रेमी सजनो, वो महाराज बीने कहबा लाग्यो, बोल्यो, मैं तने एक क्रिया सिखाऊं, बी क्रिया के मांय जके दिन तू पूर्ण हो जायो, जके दिन मैं तने बात को म्यानो दे देस्यूं। अब महाराज बीने सांस रोकबा की क्रिया सिखाई। पहलोड़े दिन वो 5 मिनट सांस रुकायो, दूसरोड़े दिन 10 मिनट रुकायो, इयां करे 10-15 दिन के मायने प्रेमी सजनो वो 1-1 घंटो सांस रोक ले। इयां की क्रिया सिखा दी, नाड़ी बंद, हृदय की गति बंद, हर चीज बंद। अब ई क्रिया में पूर्ण हुयो, महाराज आदेश दियो कि काल ने तू थारा घर के मायने रोजीना निकळतो ने धंधो करबा ने, आज बोल्यो तने निकळणो कोनी है, चौक के माय लांबा ताण दीजे रे सांस रोक लीजे, नाड़ी बंद, हृदय की गति बंद। घर का के बाऊ तू मरगो है, पछे मैं आऊं हूं अर तने दिखा देस्यूं के कुण कुण को है। अब तो दूसरे दिन बाई करी, चौक के माय लांबा ताण दिया, अठीनो महाराज आ रिया है, अर घर का के देखो करलाट माच्यो है। अर घर के मायने आवाजां आबा लागी रे, काचो नूं टूट गो रे, इयां करे जोर जोर सूं रेका दे दे। अब बाप 85 साल को हो, जको वो न्यारी राग काढ रियो। अरे जाबा का दिन तो म्हारा हा रे, इयां करे। अरे मने उठा लेतो रे, ए दिन दिखाबा हूं पहली, इयां कर कर रोवे। अठीने बा मां न्यारी, लुगाई कणा तो जाड़ा बूचेर, छाती के बछीड़ खावेर, करे बुरी तरह। महाराज आया, भाई रोवो क्यों हो? संसार की रीति है कि जलम ले लियो बिन मरणो जरूर है, कोई पहली र कोई पछ। ई संसार में याण को घर कोनी जठे ओ काम हुयो कोनी। कां की खातर व्यर्थ में रोवो? जणा सगळा घर का कहबा लाग्या, रे म्हांका घर में तो याण को काम होगो, अर तू अठे प्रवचन तेवड़्या है। जणा महाराज बोल्यो, भाई थांके बोळो ही तो चाईजतो हो, तो इने जीवतो कर द्यूं। म्हे तो संत हां, 2 मिनट लगावां, जीवतो कर द्यां। जणा सगळा घर का किड़कर पड़्या, अरे महाराज, इयाण को काम कर दे, जां तो चाईजे ही कांई। हे महाराज, आ कृपा करो। अब वो सूतो सूतो सुण रियो। महाराज बोले, एक दूध को बाटको लेर आओ। अभी दूध का बाटका के मांय प्रेमी सज्जनों महाराज फूंक लगाई। अर बोल्यो, जको ई दूध ने पी लेलो, बो तो मर जायलो, अर ओ जीवतो हो जायलो। हां, सांप सा ही सूंघगो सगळां ने। तू चपटी कोनी हो रियो। मांय मांय हबक्यां फाटे। बी डोकरा कन गया, बेळा बाप कन, 85 साल आळा कन। बे महाराज ले बाटको र, ले डोकरा, पाकेड़ो पानड़ो है। तन तो नहीं तो साल 2 साल में मरणो है। ओ थारो 25 साल को बेटो है। तू पी ले दूध जको तू तो मर जासी र ओ बैठ्यो हो जासी। बो डोकरो के महाराज कांई आण्या जाण्या आयाण की बातां में। गिएड़ा ही कोई पाछा आया के? भगवान का दिएड़ा दो ही तूंतड़ा और है। हाल तो बी शोकरण आळी जमीन के मांयने ही नांव बोले म्हारो। बो ई कोनी कढायो और बे खसरा नंबर ही कोनी बदळाया यार। यां कर टाळो काढगो जी। बो बेटो सुणे रे, तेरा भला हो जाए रे बाप, बार तो को मन उठा लेतो, अर अती देर में तो नटगो। कोई बात कोनी, मां कन गियो, ला तू पी ले। महाराज, कां का पीबा है, बूढ़िया के धोळा में धूळ पड़ जाए बुढ़ापा में। भाई, मैं मर जाऊं जणा ईंकी सेवा कुण करे, यां कर बा ई टाळो काढगी। बी लुगाई कन गया महाराज, या तू पी ले, तू तो सोगनां काढती ने, साथ जिएंगे साथ मरेंगे, जन्म जन्म का साथ है हमारा तुम्हारा। याण का तो गाणा गाती। कणाई को माथो दूखतो रो कहतो न, मने तो आज मौत आयगी दीखे, जणा मुंडा के आंगळी लगाती आडी, शुभ शुभ बोलो। इयां कोनी बोल्या करे। सातू सिंजिया। तू पी ले। बा बोली, मैं तो दिन 13 उडीकूं। ओ 13 आळो घड़ो भरियो ने दूसरो घर देख्यो ने। अब प्रेमी सज्जनों, वो सूतो ने सांस रोक्यां। इस संसार में आ घुंडी खुलता टेम कोनी लागे। आ मांयली अज्ञानता की जिकी घुंडी जड़ेड़ी हुए ने, आ कणा खुल जाए, ईंकी शब्द की चोट लाग्यां खुले आ। महाराज बोल्यो, मैं पी ल्यूं। हां, सगळा घर का किड़कर पड़्या, अरे महाराज, तू पी ले जणा तेरी मूर्ति बणा द्यां गांव में, 5 बीघा में तेरी बगीची कटा द्यां, आई साल तेरा भंडारा करा द्यां अर तन संसार में पूजा द्यां, तेरो अमर नांव कर द्यां। महाराज ने ठा हो दूध में हो कांई, पीगो। 1 किलो दूध आळी ताबे और बैठगी सुबह सुबह। पण के महाराज बोल्यो कोनी, सीधो ही रवाना होगो। क्यों? के गुरु की सैन हुया करे, बाद में सैन अगर लाग गई ना आदमी के, पछ गुरु कहर क्यूं ही कोनी बोले, मुंडा ऊं शब्द कोनी काढे, सैन में समझाया करे सांचो गुरु। कह ने सतगुरु दीनी सैन सैन में बेगम दर्शाई, गिगन में बे चलो भाई, कि सतगुरु दीनी है सैन सैन में बेगम दर्शाई। बी आदमी की घुंडी खुली र महाराज ने बोल्यो, महाराज देख लियो, संसार में कोई कोई को कोनी है। अब 5-1 मीटर कपड़ा की व्यवस्था म्हारी भी करो, नामदान दे द्यो। अब जत्ता भी मेरा कुकर्म करेड़ा है, बे भजन सूं ही धोस्यूं। तो कहबा को मतलब, भाई बंधु तेरा कुटुंब कबीला है, मतलब की मनवार करे, तेरा 1 मिनट का नहीं है भरोसा और वर्षों का सामान करे। तो तीसरा चरण में कवि कहवे, जिस जिस घोड़ी पे, जिस घोड़ी पर चढ़्या फिरे था, घोड़ी जाएगी नाट तेरी रे। कांई तिरिया संग हेत बावळा, जोड़ी जाएगी फाट तेरी। कांई तिरिया सूं हेत बावळा, जोड़ी जाएगी फाट तेरी। अरे भाई बंधु भेळा होकर तोड़ी जाएगी खाट तेरी रे। अरे समसाणा में तने लंबो सुवाण, फोड़ी जाएगी टाट तेरी। समसाणा में तने लंबो सुना तेरी, फोड़ी जाएगी टाट तेरी। निकल जाएगी आंट तेरी। निकल जाएगी आंट तेरी। क्यों ना ईश्वर का गुणगान करे, एक मिनट का कोनी रे भरोसा, परसों का रे सामान करे। एक मिनट का नहीं रे भरोसा, परसों का सामान करे। प्रेमी सज्जनों, कवि तीसरा चरण में कहवे, कि जिस घोड़ी पर तू चढ़्या फिरे था, घोड़ी जाएगी नाट तेरी। घोड़ी कुण सी? आ 11 नंबर वाली, ए गोडा जाब दे दे बुढ़ापा में। आ नट जाए, जणा तो टेम के खाए आठ-आठ नौ-नौ रोटियां रो, ओ पेट कर ले यां खारी वे ज्यूं। अब कतो समावे, समावे तो ही। घणा कहे के एका गोडा मोटा होगा, बहुत रोटियां खाई हो। रोटियां खाबा हूं ओ पेट ही वे खारी वे ज्यूं। यां कहे, जिस घोड़ी पर तू चढ़्या फिरे है, रे घोड़ी जायली नाट तेरी। अरे कांई तिरिया संग हेत बावळा, आरा जोड़ी जायली फाट तेरी। आ जोड़ी फाटेली कणा र कणा। ए भाई बंधु भेळा होकर, अरे तोड़ी जाएगी खाट तेरी। अरे ले जाए चिता पर तने लंबो सुवाण दे है, अरे बठे फोड़ी जाएली टाट तेरी। अरे निकल जाएगी आंट तेरी, क्यों ना तू ईश्वर का गुणगान करे। तेरा एक मिनट का नहीं है भरोसा, वर्षों का सामान करे। तो कवि अंत में कहवे, बड़े बड़े भी चले गए, ओ राम, बड़े बड़े भी चले गए, निर्भय होई डोल्या करते। तेरी कांई औकात बावळा, बै धरती नै तोल्या करते। तेरी कांई औकात बावळा, धरती नै तोल्या करते। दादा शंकर दास, हो जी दादा शंकर दास, बे गुण अरथ खोल्या करते। नंदलाल कहे पिता केसुराम, वो राम राम बोल्या करते। नंदलाल कहे पिता केसुराम, वो राम राम बोल्या करते। सत की बाणी बोल्या करते जी। सत की बाणी बोल्या। देव। जद ईश्वर नैया पार करे, 1 मिनट का नहीं रे भरोसा, बरसों का रे सामान धरे। के वे बड़े बड़े भी चले गए जो निर्भय होय डोल्या करते, तेरी कांई औकात बावळा, बे धरती जियाण की न तोल्या करते। अरे दादा शंकर दास वो गूढ़ अर्थ खोल्या करते। नंदलाल कहे पिता केशुराम, वो राम राम बोल्या करते। करते। के वे सत्य की बाणी बोल्या करते, जद ईश्वर नैया को पार करे, तेरा 1 मिनट का नहीं है भरोसा, तू वर्षों का सामान धरे।